लगाण वर्षा जो चाषी कूल एवं हताश वर्षा पानी बिलरे उबुटुबु जमी को गोड़ बढ़ाइबा नाराज चाषी सेपटे विभाग अधिकारी निकट में अभियोग थिले मध्य ताहार समाधान हेउनाही। एभली खबर आसी जगतसिंहपुर जिला एरसमा ब्लॉकर सोमपुर पैदा पोखरियापड़ा आदि किछि पंचायत गोटे पटे हंसुआ नदी में पानी उबुटुबु थिबा बेले तार फायदा उठाउछंती किछि जाल बिछाड़ी। किछि दिन पूर्वे पैदा पंचायत चंपाहाट डिहसाही ठारे जिलापालक निर्देश क्रमे जातीय राजपथ 55 कर्मी द्वारा रास्ता काटी वर्षा जल को निष्कासन करा जायतिला। सेहीपरि पैदा पंचायत कदला ठारे एरसमा ब्लॉक बीडीओ स्थानीय सरपंच नेतृत्व में रास्ता काटी पानी को मध्य निष्कासन करा जायछि। तथापि इरिगेशन विभाग और ड्रेनेज विभाग कौन से समस्यार समाधान करूना बोली चाषी मानकर अभियोग होइछि। एरसमा ब्लॉक रे चिंगुड़ी घेरी जोगु चाषी माने मध्य हैरान होउछंती। सेपटे विभागीय अधिकारी माने नाଳ केनाल नदी को सफा न करिबारु चाषी मानकर चलित वर्ष समस्या बढ़िबारे लागिछि, जाहाकु नै चाषी मानकु हैरान हरकत हेबाक पडुछि। पानी जलमग्न पानी तो आम जाऊने घेरी कर सब जाकी जाल फाल अड़ फड़ बहुत अड़ तो खोला हमने पाटे भाषुचु आली तो सब गजा धोई कौन करू। अभियोग कौन सरकार तो आम तो शुणुना कई चाषी छोट चाषी किए खातिर कर आसुना सी आउंट से मुह मार सियाड़े जाते कहते आसी अड़ भांगी दियो सी गला पुणी अड़ आसुना तर्ज आउच कौन आसिले सीना हाँ सी आसिले खोली दिंता कि भल मंद कहता अड़ उपाड़ दिंता आम तो शांति चाषबास कर गजा तो धोई है बिहन तो ना आम कौन कर दाबी आ कौन करूँ सरकार दाबी आ कौन आम कर प्रसन्न कुंवर नवनिर्माण कृषि संगठन राज्य कमिटी सदस्य अच्छी लगातार जो लघुचाप प्रबल वर्षा है आम तो इरिगेशन सुविधा ना तो वर्षा अत्यधिक वर्षा लोक तली नष्ट होगा पानी एवं भी भर्ती अच्छी तलीटा नष्ट होती पचर कि तली पड़े चाष करने चेष्टा कर बड़ कथा है ये ड्रेनेज डिपार्टमेंट इरिगेशन डिपार्टमेंट जल निष्कासन कथा हूँ जल निष्कासन सुविधा ठीक भाव होनी नदी पथ गुड़ाक अवरोध होती सरकार बारंबार कहते आम नदी आम सरकारी जमी की जबरदखल मुक्त करूँ एटी आमर तल अंचल नदी पथ संपूर्ण भाव में चुंगुड़ी घेरी बैंक चुंगुड़ी घेरी अवरोध होती जहाँ सरकार दृष्टिगोचर करना तहसीलदार को भेटे बारंबार भेटा है तहसीलदार कथा कहुई तहसीलदार कहते स्टाफ अभाव तो आम कम कर सरकार दृष्टि आकर्षण करूँ सरकार स्टाफ बढ़ातु आ जबरदखल होती नदी पथ गुड़ा उन्मुक्त करूँ चाषी सुविधा टे देखु मुख्य कथा सरकार 800 टका बोनस दूसरी स्वागत योग्य कथा कि से पर्यंत लोक गले चाष हेले सीना पहुंच अतीत सरकार तली देती से प्रकार सुविधा तो सरकार ना एवं चाषी मैंने हताश अच्छा तली नष्ट होती पानी भी उबुट बर्तमान पैदा हूँ पैदा हो पोखरियापड़ा हो सेपट साइड आरंभ कर एपटे जपा पलिगंटा एरसमा जिरेल आंबिकी सब पानी भर्ती अच्छी पानी छाड़ू ना कथा हूँ तो एनएच आरंभ होती 3-4 पंचायत भितर देखिए एनएच आनएच जो किसी समस्या विशेष किसी है कारण जब किसी समस्या हो समाधान से कौटी पानी ब्लकेज काढ़ा गड़ागड़ी कर किसी ना कि सरकार प्रति दृष्टि देवा दरकार आउट जहाँ पचारे ये ड्रेनेज डिपार्टमेंट ऑफिस था भी बंद कर कड़े नहीं गले ड्रेनेज डिपार्टमेंट ऑफिस भी ना तेणु सरकार अधिक निजुक्ति दिंतु डिपार्टमेंट ठीक ठाक चलेले लोक चाषी मैंने उपकृत हे आपको चाषी आउटे सुविधा चाष कर तो सरकार जो आभिमुख्य अच्छी जदि कि आंदोलन था तो विभिन्न बाटे तेणु आंदोलन तो गोटे बाट चाषी सरकार दृष्टि आकर्षण लोक मैंने गणतांत्रिक पद्धति एकजुट हे जहाँ समस्या है सरकार उपस्थापित करेंगे और सरकार आंतरिकतार सहित से कथा समाधान करने उचित सीटा ना तो समस्या होना भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिला कार्यकारी सभ्य दिल्ली जाइनु दिल्ली रु पल्ली भी जाऊ पल्ली रु गाँ गाँ को जाऊँ ड्रेनेज इरिगेशन आदि एम कौन समन्वय ना केवल ब्लॉक रे वीडियो तहसीलदार काम देखागला बेले अन्य ऑफिसर्स माने अन्य ऑफिसर माने आसती ना मीटिंग करते ना रिव्यू करते ना कलेक्टर रिभेन्स नवा काम देखा वर्ष 2 वर्ष थे अधे आसती एडीएम को प्रतिनिधि भाव में पठाती बेंग मुतिले पानी भली ओडिया गोटे कथा अच्छी बेंग मुतिले पानी किए तार एनएच काटिदेलानी तो सी जोड़ी देलानी तो ये सब चलो नहीं
ସେଥିପାଇଁ କମ୍ୟୁନିଷ୍ଟ ପାର୍ଟି ଲଢୁଛି 1925 ମସିହାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲଢିଛି ଦୀର୍ଘ 100 ବର୍ଷ ହେଲାଣି। ଆମେ କ୍ଷମତାରେ ଅଛୁ ନ ଅଛୁ ସେ ଭିନ୍ନ କଥା, କିନ୍ତୁ ସମସ୍ୟାକୁ ନେଇ କମ୍ୟୁନିଷ୍ଟ ପାର୍ଟି ଭାରତ ବର୍ଷରେ ଲଢୁଛି, ଓଡିଶାରେ ଲଢୁଛି, ଏରସମାରେ ଲଢୁଛି। କିନ୍ତୁ ଏରସମାରେ ବି ଆଜି ପଦଯାତ୍ରା ଆମର ରୁ ଆରମ୍ଭ ହେଇକିରି ବିଲ ଗ୍ରାମେଶ୍ୱର ପଞ୍ଚପଲ୍ଲୀ ଯିବ, ସାରା ଏରସମାରେ ପାଇଁ ପଦଯାତ୍ରା ହେଉଛି। ଆମେ ଏମିତି ତହସିଲଦାରଙ୍କୁ ଦାବିପତ୍ର ଦେଇଥିଲୁ ମାଗଣାରେ ତଳି ଯୋଗାଇ ଦିଆଯାଉ, ଯେହେତୁ ଲଗାଣ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ଚାଷୀମାନେ ତଳି ପକେଇ ପାରିଲେନି, ତଳି ନଷ୍ଟ ହେଲା। ଆମେ ବିଗତ ଦିନରେ କେବଳ ବିହନ ନୁହେଁ ତଳି ମଧ୍ୟ ଏରସମାରେ ମିଳିଛି, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ମିଳିବାରେ। ଏଠି ରିଭ୍ୟୁ କରାଯାଉ, କିଛି ଆର୍ଆଇ ମାନେ ଏଠି ଆର୍ଆଇ ର ଯେତିକି ଜଣ ରହିବା କଥା ସେତିକି ନାହାନ୍ତି, ତହସିଲଦାର ତହସିଲ ଷ୍ଟାଫଙ୍କ ଯେତିକି ରହିବା କଥା କଲେକ୍ଟର ରଖୁନାହାନ୍ତି। କେମିତି ରିଭ୍ୟୁ ହବ, କେମିତି ଲୋକମାନେ ପାଇବେ, ସେ କଥା ବିଧି ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ଦରକାର। ଏଠି ଗୋଟେ ବଡ ବିରୋଧୀ ଦଳ ଶୋଇଛି, ଅନ୍ୟ ତା ଦଳ ଦଳଟି ଶୋଇଛି। କମ୍ୟୁନିଷ୍ଟ ପାର୍ଟି ତାର ଯେତିକି ସକ୍ଷମ ଶକ୍ତିରେ ଲଢୁଛି, ବ୍ଲକରେ ଲଢିଛି, ତହସିଲରେ ଲଢିଛି, ଆଜି ପଦଯାତ୍ରା କରିବ, ଲୋକଙ୍କ ପାଖକୁ ଯିବ। ପାଣି କୋଉ ପଟେ ଆସିବ କୋଉ ପଟେ ଯିବ, ଇଏ ଜିଲ୍ଲାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହଉଛି ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ, ଯାହାକୁ କମ୍ୟୁନିଷ୍ଟ ପାର୍ଟିର ଏମଏଲଏ ଲୋକନାଥ ଚୌଧୁରୀ ଖୋଳିଥିଲେ। ତାପରେ ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ ଖୋଳା ହେଇନାହିଁ। ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଷ୍କାସ ନେଇନି, ସାରା ଜିଲ୍ଲା ଏରସମା ପାଣିର ଉଟୁବୁ ହବ। ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ କେମିତି ପରିଷ୍କାର ହବ, ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ଖସଡା କରିବା ଦରକାର। ଜଟାଧାରୀ ମୁହାଣକୁ କ୍ଷୀଣସ୍ଥାୟୀ ନୁହେଁ, ଗୋଟେ ସ୍ଥାୟୀ ସମସ୍ୟା ଦରକାର। ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ ଯେତେବେଳେ ଖୋଳା ହେଇଥିଲା ସେତେବେଳେ ମେସିନ ନଥିଲା ଭାରତ ବର୍ଷରେ, ବର୍ତ୍ତମାନ ଓଡିଶା ମେସିନ ଆଣିଲାଣି। ଓଡିଶାରେ ଟେକ୍ନୋଲୋଜି ଭେଣ୍ଡର୍ସ ଅଛନ୍ତି, ଯୋଉମାନଙ୍କୁ ଦେଲେ ଜଟାଧାରୀ ମୁହାଣ ଖୋଳା ହେଇଯାଇପାରିବ। ସେତେବେଳେ ଫରେନରୁ ମେସିନ ଆସିଥିଲା, ସୋଭିଏତ ୟୁନିୟନରୁ ମେସିନ ଆସିଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ତ ଓଡିଶାର ମେସିନ ଆଭେଲେବୁଲ ହେଲାଣି, ଓଡିଶାରେ ଠିକାଦାର ମାନେ ଖୋଳି ପାରିବେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ପାଣି ଛାଡୁଛି ଖରାଦିନ, ସେତେବେଳେ ଜଟାଧାରୀ ମୁହାଣକୁ ଏଇ ଯୋଉ ନଦୀଟା ରହୁଛି ଆମର ଦେବୀର ନଈ, ଦଳୁଆ ନଈ, ସେ ନଈ ସମସ୍ୟାର କାରଣ, ଦୁଃଖର କାରଣ, ସେ ବିଷୟରେ ସରକାର ଚିନ୍ତା କରିବା ଦରକାର। ଏବଂ ବୁଢୀ ଅଞ୍ଚଳ ବୋଲି ଏକ କିଛି ଲୋକ କମିଟି କରି ବାରମ୍ବାର ଏଇ କଥାକୁ ଉତ୍ଥାପନ କରୁଛନ୍ତି। ଏ ଜିଲ୍ଲାର କେବଳ ଏରସମାର ବିଧାୟକ ନୁହେଁ, ଜଗତସିଂହପୁର 3-4 ବିଧାୟକ ଏଥିରେ ଅଛନ୍ତି। ବିଧାୟକ ମାନେ କେବେ ପ୍ରଶ୍ନ କରୁନାହାନ୍ତି ବିଧାନସଭାରେ। ଏ କଥା ଗୋଟେ ଏକ ବଡ ଇସ୍ୟୁ, ଯୋଉ ଇସ୍ୟୁକୁ ନେଇ ବିଧାନସଭାରେ ଉତ୍ଥାପନ କରିବା ଦରକାର। ମୁଁ ଇଶାନ କୋଟା ଏରସମା ଘର ଆମର। ନାଇଁ ଏ ବର୍ଷ ହଇରାଣ ହବା ପାଇଁ ପଡୁଛି, ଯେହେତୁ ବର୍ଷା ଲଗାଣ ବର୍ଷା, ପାଣି ଯୋଉ ଚୁଙ୍ଗୁଡି ଘେରି ପାଣି ସେବା ବାଟ ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ପାଣି ବିଲ ଜମିରେ ରହୁଛି, ସେଥିପାଇଁ ଅବସ୍ଥାଟା ଏଭଳି ହେଇଛି। ବର୍ଷାତ ଅଞ୍ଚଳ, ଯାହା ଫଳରେ କି ପାଣିଟା ନିଷ୍କାସନ ଠିକ ନହେଲେ ହବନି। ମରୁଡି ଫଳ ଯେତେବେଳେ ହବ ଆମର ଧାନ ସେଟା ଭଲ হয়। ଲଗାଣ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ଯେହେତୁ ଏ ବର୍ଷ ପାଣିଟା ଠିକ ହବନି, ଚାଷ ତଳି ତୁଳନା କରିଦେଲାନି କଣ, ସେଇଟା ମାନେ ଟୋଟାଲି ଯାହା ଅଛି ସେଟା ମାନେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହଉନି, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି କାମ ହେଇନି। ବର୍ତ୍ତମାନ ସେ ବିଜୁ ସରକାର ଅମଳ ଥିଲା, ବିଜୁ ସରକାର ଅମଳ ବି ସେଇଆ। ନାଇଁ କମ୍ପ୍ଲେନ କରିନା, ଆମେ ବହୁତ ଥର ପହଞ୍ଚିଛୁ। ଏ ବର୍ଷ ଆମେ ପହଞ୍ଚିନୁ, ଗତ ଥର ପହଞ୍ଚିଛୁ। ସେ ନଈ ଅଡ ଖେଳିଥିଲେ, ନଈ ଅଡ ଖେଳିଲେ କିଛି ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଖ୍ୟ କରି ମାନେ ବାଟର ପାଣି ନିଶ୍ଚୟ ବାଟଟା ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ପାଣିଟା କୋଉଠି ଯିବ କୋଉ ଗୋଟେ, ଯୋଉ ମାନେ ନାଳ ଯୋଉ କଲଭେଟ, ସେଟା ମାନେ ମୁଖ୍ୟ ବୁଝି ହେଇଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଦାବି କଣ ଯେ ଆମର ଚାଷର ଯେତିକି ଚାଷ ଠିକ ସମୟରେ ହଉ, ଚାଷୀର ଯାହା ମାନେ ଭରଣ ପୋଷଣ ସରକାର କହୁଛି ସେଇଟା ଦବାକୁ। ଏହି ସବୁ ସମସ୍ୟା ପାଇଁ ଚାଷୀମାନେ ଚଳିତ ବର୍ଷ ଚାଷ କରିବା ବିଳମ୍ବ ହୋଇଛି। ତେବେ ଏହି ଖବର ଦେଖିବା ପରେ ବିଭାଗୀୟ ଅଧିକାରୀମାନେ କେତେ ସଜାଗ ହେଉଛନ୍ତି ତାହା ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା। ଏରସମାରୁ ପରଶୁରାମ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ରିପୋର୍ଟର୍ସ ଟୁଡେ।